पहले Xiaomi एगो अइसन फ़ोन लॉन्च कइले बा जना के दावा करता कि खाली 9 मिनट में ही फुल चार्ज हो जाई। जना के नाम Redmi Note 12 X Pro एडिशन जोन के नियम से 12 आई हाइपर चार्जिंग के नाम से आई। एमे लगल बा 210 वाट के फास्ट चार्जर और 43 mAh की बैटरी ही। दोस्तों ता लोग के एगो बहुत ही जरूरी बात बता दी, ई दावा करता है खाली 9 मिनट में ही फुल चार्ज जोन की बिल्कुल ही झूठ बा। ई गलत प्रचार देता है। ई फोन के चार्ज करे में 17 से 18 मिनट समय लग जाता। 200 MP के बैक में कैमरा सेटअप, फ्रंट में 16 MP के कैमरा देले बा जोन की काफी हद तक घटिया बा, क्वालिटी अच्छा नहीं करे। छोटा फ्लैश रेंज का एगो OLED डिस्प्ले देले बा जोन की अच्छा बा। 120 का सिर्फ रिफ्रेश रेट भी देखे के तालों का मिल जाई। साथ ही में ताहा लोग के एमे मीडियाटेक Dimensity 1080 वाला प्रोसेसर देखे के मिल जाए जना में तुम लोग नॉर्मल में गेमिंग कर पाइबा लोग। और ई चाइना में अभी लॉन्च होइल बा 27,000 के आसपास में, और इंडिया में जब आई 12 आई हाइपर चार्जिंग के नाम से तब एकर प्राइस हुई 30,000 के आसपास में, जो कि काफी ज्यादा महंगा बा। खाली चार्जर के क्वालिटी में अच्छा देला और कुछ नहीं के देला, और वो फास्ट चार्जर नहीं के हो 20 मिनट के आसपास में फुल चार्ज तालो के फोन होई। और तुम लोग यूज करता लोग तो 1 घंटा के आसपास में फुल चार्ज होई, मतलब गेम वगैरह खेल के चलाओ लोग तो ई तालो के बात समझे के चाहिए। तो चलो दोस्तों एगो फुल रिव्यू हमनी के देखी जाए ये चैनल पर, जा लोग जल्दी से चैनल पर फुल रिव्यू